जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के छत्तीसगढ़िया अमेरिकन नीरज शर्मा अटलांटा से। आप मन मोर से पूछे रहा कि अपन टेस्ला के अउ फीचर वीचर ल थोकन बताबे, अच्छा से बताबे कार ल कहिके, बहुत झन कमेंट में लिखे हा। तो मैं ह सोचे कि आप मन ला ना आज एकर पूरा एक ठन बताहूँ कैसे कैसे का का फीचर हे कहिके। तो आप मन पूरा वीडियो में अंत तक बने रहिहा। यूट्यूब में पूरा वीडियो जाही अउ फेसबुक और इंस्टाग्राम में तो 3 मिनट से कम के ही रही। तो आप मन सब यूट्यूब में जावा और फिर पूरा वीडियो ला देखिहा। तब सब अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत। ए दे, बाहिर ले मस्त ऐसे दिखथे। हाँ, बहुत ही सुंदर गाड़ी है। अउ ये जो लाल कलर के, काला कलर के, सफेद कलर के सब आथे। तो सफेद कलर जो है तेहर बेस मॉडल में इंक्लूडेड रहिथे। लाल कलर बर 2 लाख रुपया अउ देहे पड़थे। अउ आप मन ला मैं पूरा एकर ना कीमत वीमत सब बताहूँ, आखिरी तक बने रहिहा। त एमा ना कुछु चाबी नहीं रहे। एकर चाबी है ना, जैसे क्रेडिट कार्ड और डेबिट कार्ड नहीं रहिथे बैंक के, वैसने एकर चाबी रहिथे। अउ ओहू ला रोज यूज करे बर नहीं पड़े, आपके मोबाइल में ही चाबी रहिथे। अरे दे दरवाजा इसे खोले के, और देखा मोर लंग कोई चाबी नहीं के जरूरत नहीं है, मोर मोबाइल हर मोर जेब में हावे, तो वो मोबाइल से ही यह खुल गया। और मान लेवा मोबाइल नहीं है आप मन लंग, त वो जो क्रेडिट कार्ड असन जो कार्ड है ना, ते रहना चाहिए आपसे, तभे एक दरवाजा ह खुलही। या तो मोबाइल होना चाहिए या फिर क्रेडिट कार्ड होना चाहिए, वो जो की। और ये दे, अंदर आबे त वो एके ठन स्क्रीन है लैपटॉप असन, और वो स्क्रीन में सारा कंट्रोल होथे। और ओमा आप सारे तरह के कंट्रोल ला आप वही में से कर सकत हन। ये दे पूरा दिए हैं, एमा अलग-अलग प्रकार के डिस्प्ले बर करना है, लॉक करना है, कुछ चार्जिंग के का का है, सब एमा जो है ना, टायर मन के का हालचाल है, ऑटो पायलट के का का सेटिंग है, सब के सब, एसी के सेटिंग और पीछू के गाड़ी, आगू के, पीछू के सीट और आगू के सीट, दोनों में हीट वगैरह सब। ओकर अलावा गाड़ी के बारे में कौन से मॉडल है, कतका किलोमीटर चले है, का है, ये सब ला ये ना देख सकत हा। तो ये 60,000 माइल चले हे कहत हे, जेहर ना करीब 96,000 किलोमीटर होथे। त मैं एला 4 साल पहिली लेहे रहें, दिसंबर 2021 में लेहे रहें, और अभी तक समझ लेवा ये ह 1 लाख किलोमीटर टच करने वाला है। त ओकर बाद वो देख लेवा, वो हुमा लिखा है गाड़ी ओपन करे के टच, और ये दिखत हे, देहर चार्जर है मोबाइल के, कोई वायर के जरूरत नहीं, वायरलेस चार्जर दे दे हे, दू ठन मोबाइल ओमेर चार्ज हो जाथे। और गाड़ी खोले बा ये दे बटन हरे, ओइले बटन ला प्रेस करबे त दरवाजा खुल जाथे। ये दे। और ओकर अलावा जो है ना, ये दू ठन दिखत हे, ये हर वॉल्यूम कंट्रोल करे के स्टीयरिंग में दिए हे। और दे पार के हर, जब ऑटो पायलट में रहिथन ना, त ऑटो पायलट में स्पीड आगे पीछे करे के, और पीछू डहर के है, वो गियर है। हाँ, पीछू में जो है, ते है गियर है। और ये दे सब हावे। और आगे में जो बोनट रहिथे ना, ओमा कोई इंजन विंजन नहीं रहे है, इलेक्ट्रिक कार है, त बोनट में भी ना सामान रखे के जगह दे देथे, जेला ओमन फ्रंक कहिथे। मतलब फ्रंट, सामने के फ्रंट, और ट्रंक, ट्रंक कहिथे जनरली पेटी ला नहीं, तो सामने के पेटी ला ऐसे बना के ओमन एक वर्ड बना दिए फ्रंक। तो ये दे सामने, वो मैं खोले ओमा, और ये दे खुल गए। और एमेर आके आप ये दे, तैसे ये दे कुछ कुछ मोर टेनिस के रैकेट वैकेट रखाए हैं। ये दे सामने के है फ्रंक के, तो ये सामने में भी बढ़िया स्टोरेज रही जाथे एमा। और ओकर बाद फिर और ऐसे प्रेस करके ओला पूरा बंद कर ले। और ओकर बाद पीछू के जो डिक्की कहिथन ना हमन भारत में, ओला ट्रंक कहिथे इहाँ ला यूएस में। तो ट्रंक ला भी एमेर ले खोल सकत हस। और पीछू में भी रहिथे एक ठन बटन, और एहू मेर ले एक ठन रहिथे। त अब पीछू जाके आप देख सकत, बहुत कन जगह रहिथे ओहू में, ट्रंक में भी। ये दे पूरा बहुत कन सामान आ जाथे। और नीचे एक ठन अउ हे, अब कुछ ऐसे मशीन वशीन तो रहे नहीं एमा, ते देखा दे नीचे में भी जगह दे दिए हे। किराना विराना दुकान जाथन त बहुत कन सामान तो ओइच में आ जाथे हमन के। त अच्छा खासा स्पेस दिया हो, सीट मन भी ना आगे हो जाथे कभू कभू बड़े चीज लेना है त। और ये देखा, ये है बटन, ये मेर ले बंद करे के, अपन ये दे डिक्की बंद हो गे, यहाँ ला डिक्की ला ट्रंक कहिथे। और एमे चारों तरफ कैमरा लगे रहिथे, एक ठन कैमरा ये दे साइड में लगे हे, एती फेस करत, और एक ठन कैमरा ओ साइड में सेम जगह में हे, ये दे, ये दे। और 24 घंटा ये सब वीडियो लेत रहिथे हा। और ओकर अलावा ये दे, ओ मेर हे कैमरा, और तीन ठन हो गे, तीन जगह में। चौथा जगह जो है पीछू में है। ये दे, अच्छा से देखात हूँ सामने के भी कैमरा ला। और एक ठन कैमरा पीछू जो नंबर प्लेट है ना, ओकर जस्ट वही मेर लगे है। ये चार कैमरा हो गे। और ये चारों कैमरा बहुत ही पावरफुल हाई रिजोल्यूशन के रहिथे। और बरसात वरसात सब जगह में बढ़िया से कैप्चर करथे हा। और एकर अलावा एक ठन अउ बढ़िया कैमरा है, तउनो ल देखात हूँ मैं। ओहर अंदर में है कैमरा। और ये हर ड्राइवर के मूवमेंट भी कैप्चर करत रहिथे कि कहीं ऑटो पायलट में लगा के तह सूत मत जाबे कहिके। त ऑटो पायलट में लगाए के बाद आप ला अटेंटिव भी रहना है। और ये दे छज्जा है, इसमें पूरा ट्रांसपेरेंट रहिथे। एकदम बरसात वरसात सब ऊपर से देख सकत ह। और ना गर्मी अंदर नहीं आवे, बढ़िया वाले मटेरियल के बने रहिथे। और एमा पूरा वॉइस कमांड भी रहिथे, आवाज से बढ़िया कंट्रोल कर सकत ह। यह तो वॉल्यूम के बटन है, दे हर वॉइस कमांड वाले ला प्रेस करिहा, त प्रेस करे के बाद बोल सकत ह ओपन ग्लव बॉक्स, ऐसे बोलिहा। बोले के बाद वो ग्लव बॉक्स कहिथे, वो सामने के जो एक ठन नहीं रहिथे पठेरा असन हो रहे, तो यार ग्लव बॉक्स वो खुल जाथे। तो ऐसे करके वॉइस कमांड भी रहिथे एमा। वो डिस्प्ले में भी अलग अलग टाइप के गेम वेम सब रहिथे। ए दे एमा ना अपन कार के कलर ले चेंज कर सकत ह। अभी जैसे मोर लाल है ना, लाल ला तै कुछ अउ कलर कर ले तो वो कलर के दिखी। एमा बाहिर के नहीं चेंज हुआ है, अंदर के ही बस वो डिस्प्ले बस चेंज होथे कहि देवा। ये दे, ओला आने कलर कर ले, ऐसे करके अपन जो कलर तोला पसंद है। अब मोर लाल है बाहिर, तो मैं लालेच रखता हूँ, मोला वही पसंद है। त एक ठन सेटिंग बहुत जबरदस्त है एमा ना, ऐसे लगथे जैसे आगी के अलाव के सामने में बैठे आगी तापत ह। ऐसे ये दे स्क्रीन में चला देथे आगी ला, अउ थोर थोर पूरा गाड़ी ला गरम कर देथे, हीट चालू कर देथे। त ऐसे फीलिंग आथे जैसे बिल्कुल आगी के तीर में ही बैठे है टाइप से। त ये बहुत अच्छा है। ओकर अलावा म्यूजिक व्यूजिक भी पूरा बना सकत है एमा। ये दे पूरा एमा पियानो व्यानो सब बजे लगथे। अउ ये पूरा म्यूजिक सेटअप करे के, म्यूजिक पूरा रिकॉर्ड कर सकत हा, म्यूजिक पूरा अरेंज कर सकत हा। जैसे पूरा म्यूजिक अरेंजर नहीं रहिथे, वो सब पूरा फीचर एमा रहिथे। त ये बहुत ही जबरदस्त चीज बना के दे दिए है। मैं अभी आप मतलब आने आने इंस्ट्रूमेंट आप सेलेक्ट कर सकत हा, कोई भी प्रकार के इंस्ट्रूमेंट ओमा सेलेक्ट करके अपन ट्रैक बना सकत हा, ओला पूरा मिक्स कर सकत हा। तो बहुत ही शानदार। ये देखो पियानो के आगे ऐसे करके पियानो अपन बजा के अपन टाइम पास कर सकत हा। सब बढ़िया है एकदम। हाँ। एमा एक ठन स्केच पैड रहिथे, जेला ड्राइंग व्राइंग करे के शौक है, तेमन बैठे के पार्किंग में बैठे है, कोकरो इंतजार करत हा, तब बढ़िया है, अपन वो कर ले, ड्राइंग व्राइंग कर ले बढ़िया से। ओकर अलावा एक ठन जो रहिथे, तेमा पूरा मार्स के रहिथे, समझ लेवा। ऐसे लगथे जैसे तुमन मार्स में चलत हा, एक रोवर असन बना देथे, वो कार ह तुहर रोवर है, समझ लेवा। अउ ऐसे करथे जैसे मार्स में आप जात हा। ते इलॉन मस्क के विजन के हर एक ठने समझ लेवा, वो मंगल ग्रह में जाए के बहुत ही उत्सुकता है। त ऐसे करके त बढ़िया, अच्छा अच्छा काफी फीचर है। ओकर अलावा ये देखा, अतका कन एप्लीकेशन रहिथे ओमा, एमा आप बहुत सारे चीज कर सकत है। थिएटर है त नेटफ्लिक्स, प्राइम, यूट्यूब, कुछ भी देख सकत है। एमे पूरा पिक्चर देख सकत है। गाड़ी चलात चलात कुछ नहीं चला, ये सब तभे काम करथे जब पार्किंग में हा आप अउ कोनो मेर आप रुके है तभे। त बहुत ही अच्छा सब बना के रखे है ओहू ला। ओकर अलावा भी जो त गाड़ी ह कोनो मेर पार्क रहिथे ना, त ओहर चारों तरफ से रिकॉर्ड करत रहिथे, जैसे कोनो आके चोरी करे के कोशिश करही गाड़ी ला या खोले के कोशिश करही, तेला रिकॉर्ड कर लेथे। तो सारा चीज ला ना आप ओमा जाके देख सकत हा, इमा पूरा सेव रहिथे कि कोन ह कतका बेर खोले के कोशिश कर रहिस हे, का हे, कैसे हे करके। अउ ओकर अलावा ये दे, वेबसाइट वेबसाइट भी खोल सकत हा, ब्राउज कर सकत हा। गाड़ी के एनहेंसमेंट होत रहिथे, हर 15 दिन म, महीना दिन म सॉफ्टवेयर रिलीज होत रहिथे, त आप ओला ऑटोमेटिकली अपलोड कर सकत ह, त नया नया फंक्शनैलिटी आवत रहिथे एमा। ओकर अलावा आप सब कैमरा ला देख सकत ह। ये देखा, कैमरा रे, सामने के, पीछू के कैमरा है, आजू बाजू के कैमरा, ये सब देख सकत ह कोनो भी टाइम म। और ये सब ला आप मोबाइल म भी देख सकत ह। मोबाइल म भी मैं जैसे भारत जात हूँ, तो भारत से मैं ह अपन देख लेत हूँ। ओकर अलावा एसी के कंट्रोल करे के, ये देखा, पूरा देहे हे, सब ला बढ़िया से आप कंट्रोल कर सकत हा, पीछू के ला भी अउ आजू बाजू सब तरफ। मैं अकेला बैठे हूँ क्योंकि एके ठन चालू है। ओकर अलावा सीट जो है तोला गरम कर सकत हा, एग्जॉस्ट मन है, वो सब कर सकत हा, पीछू वाले सीट ला भी पूरा कंट्रोल कर सकत हा, हीट वगैरह ला। ऐसे करके बहुत ही बेहतरीन एकर फंक्शनैलिटी ला बना के देहे हैं। वो दे सब कंट्रोल वगैरह है सब चीज़ें में बढ़िया से। तो आप मन, ए दे सेल्फ ड्राइविंग वाला भी हवे एमा, ओहू ला पूरा आप ना सेटिंग कर सकत हा कि सेल्फ ड्राइविंग में भी कतका स्पीड आप ला जाना है, जल्दी जल्दी वाला सेल्फ ड्राइविंग रखना है कि धीरे धीरे वाला रखना है, सब प्रकार के सेटिंग आप ला देहे रहिथे एमा ऑप्शन। त ओकर अलावा भी बहुत कन फीचर है एमा, वीडियो बहुत लंबा हो जाही, त मैं आप मन ला अउ बनाहूँ, बताहूँ अलग से। एक ठन बहुत अच्छा फीचर है कि एकर लॉक फीचर, दूरिहा जावे ना गाड़ी के, त अपने आप लॉक हो जाथे। ये देखा, शीशा बंद होवत हे अपने आप, त अपने आप पूरा शीशा बंद हो जाथे, लॉक हो जाथे गाड़ी, कोई खुद से लॉक करे के जरूरत नहीं रहे। देखथे कि चाबी है, दूरिहा चल दे हे, त लॉक हो जाथे वह। त ये मॉडल वाई, ये टेस्ला के मॉडल वाई ह, अमेरिका में एकर कीमत हे 40,000 यूएस डॉलर से लेके 70,000 यूएस डॉलर के बीच में आथे। अलग-अलग फीचर ऐड करवाहा त 70-75 हजार तक भी पहुंच जाथे। त समझ लेवा, इंडियन रुपीज में एकर कीमत ह 38-39 लाख ले चालू होथे अउ करीब 67-68 लाख तक एकर कीमत ह जाथे इंडियन रुपीज में। त आपन बताहा कैसे लगिस वीडियो ह, अपन मया दुलार बनाए रखिहा, अपन संगी मन संग जरूर शेयर करिहा। जय छत्तीसगढ़, जय भारत।